गामां के मजाक देखण आळा नै, सुणन आळा नै म्हारी राम राम राम। और बेबे, वो है ना, मतलब, कई बाणां के वो कमेंट आवैं सैं के ताई, हमनै आशीर्वाद देंदी रहा करो। अच्छा। और थम आशीर्वाद द्यो ना, तो फळै फूलै सै। फळै फूलै। और बेबे, सारी बाहणां नै अर सारी बेटियां नै आशीर्वाद देवां बेबे, आशीर्वाद देवां बेबे। हाथ जोड़ के नै, हे मालिक, सबके घर में सुख शांति राखिए अर सबका कारोबार बढ़िया चलाइए मेरे दाता। सबके। सबका भला म्हारा भला। तो शाबाश बेटा, कमेंट करते रहा करो। अच्छा बेबे रोशनी। एक छोटा चुटकुला बताऊं तन्नै? बताओ ना, हंसी आ जासी कि मैं। एक दो माँ बेटा न्यू बतळा रे, वा न्यू कह री, माँ, छोरे का भी रिश्ता कोनी हो रहा, ज्यूकर म्हारे का ना हो रहा। अर तो आए रे रोशनी। बेटा, दो मण तो खा गए भुजिया, हाँ। अर नरे खा गए बिस्कुट, अर दो भैंस्यां का लाग जा है दूध रोज, नरे आवैं हैं, नरे आवैं हैं, अर चा चू पी कर खा के भुजिया अर बिस्कुट फेर न्यू कह दे हैं, म्हारै समझ में कोनी आया। बोल्या न्यू मुँह करके नै, बोल्या क्यां तै नी समझ में आया? अक ना सरकारी नौकरी कोनी अर किल्ले कोनी। हैं? अर फेर बोल्या सही है, इन सबे ऊतां के ऊत जो होया करै, वो खप्पर भरणे हैं, सारा दूध पी जा अर बिस्कुट खा जा, बता फेर नाट जा, पर मैं नी नाट जाऊं। एक बात है रोशनी, हाँ? तू स्याणी हो जा। हाँ। न्यू कह दिए, देखियो छोरा सै। अच्छा। अर ये है सै, अर जो थारे नंगा में हो, तो देख ल्यो, बिस्कुट अर भुजिया पाछै खुआ। न्यू तो क्या बुझाया जा है? कर दे हो गए तो भी टाल कर दे। भी टाल कर दे, ये ना मजाक की बात है, कदे को सही है पड़े। तो मेरे भी घणी हंसी छूटी न्यू। मैं कहा तो बेचारी घणी काल होली चा प्या। तो आ जा कोई बेचारी के। ए, देख, जब वो बड़े हैं ना, जब तो लागे रोशनी मन्नै सुथरे। प्यारे लागे जब तो ये म्हारे की भर के जाएंगे। हाँ, और जब वो लिकड़े ना, जब तो वे उन्होंने चल गए। सारे कुणबे का चा नी चढ़ा है म्हारे, देखण आळे आ रहे हैं। देख, हैं? किसी का छोरी है ना भाई, बड़ के नै खाली ना लिकड़ियो, टिक्का ही करके लिकड़ियो। टिक्का ही करके लिकड़ियो। और? पहले बेरा पाड़ लियो के कारोबार सै उनका। हाँ। और फिर खाली लिकड़ो ना भाई, वो बूढ़ी लुगाई बेचारी हो री दुखी चा बणा बणा। हाँ, पछले का लहू जले, फिर वो खाली के न्यू कह के जाओ, घरां बतावांगे। घरां बतावांगे, न्यू घरां तो बतावांगे तो न्यू समझ लो, वो टाळ हो ली। टाळ है। टाळ हो ली घरां के। हाँ, तो वे कई बार तो बण जा बात है कि भाई मामा खंदा दे, फूफा खंदा दे, वो जाके बतावैगा भाई, कोई जेठ वो तो घरां तो न्यू कह दे, म्हारा और आवैगा देखण, जब भी पेटा भर जा है। हाँ। और तो कई बार तो न्यू भी बणा है कि भाई मतलब और आवै है, वे पक्की बण जा बात, या तो मजाक की बात है, मजाक की है बेबे, जिसके भाग में जो कुछ वो आवैगा जी। हाँ। फिर बेटे चिंता बहुत हो रही है बेबे। के करां भाई? हाँ। अच्छा रोशनी। हाँ। सुणा भी। सुणाओ बेबे। हाँ। एक जणी बेबे छोटी ही भक्ति में लागी थी। अच्छा, किसकी करे थी? हाँ? भक्ति किसकी करी? भक्ति करे थी शिव की। अच्छा, शंकर भगवान। शंकर भगवान की भक्ति। अच्छा। पहले उसकी माँ करया करदी बेबे। अच्छा। उसकी माँ गई बाळक सी की गुजर। हाँ। तो फिर वा बेटी भी उस माँ आळे उस पर लागी संस्कारां पर जमा। हाँ, इब तू न्यू बता। जब अपणे घर में जो भी चीज आपां करां ना, तो बच्चे तो वही देखते आवैं, तो वही करेंगे। वा माँ उस बेटी नै रोज मंदिर में ले जांदी, तड़के नुहा धुआ के नै, तो बेटी में वही ज्ञान लाग गया भरण जो माँ में था। हाँ। माँ बहुत बढ़िया भगतणी थी, फिर गुजर तौळी गई। हाँ। तो बेबे उस बेटी नै रोज का काम हो गया। अब बेशक मेरी माँ गुजर गई, मैं तो इसे की मैं भक्ति में महाराज की मैं लागी रहूंगी बेबे। रोज अपणे सवेरे 6 बजे उठे, नहावे धोवे, पूजा पाठ करे, फिर वा मंदिर में जावे। रोज का नेम हो गया उसका भी। रोज का हो गया तो फिर वा स्याणी होगी भी। जो नेम माँ पै करे है ना, हैं? भगवान भी जब प्रसन्न होवे है। प्रसन्न हो है। और वा कदे डगर गिर, कदे ना गई, कदे याद आ गया, कदे ना आया, तो वो भी भगवान न्यू को कदे याद कर लूंगा और कदे तन्नै कदे छोड़ दूंगा। उसके घर में भी जब बस सब क्या है कि सुख शांति दे है। हाँ। तो वे फिर वो बाबू था भी। वा फिर ब्याहण जोगी होगी, शादी कर दी। वो अगला, वो तो सीधा पाधरा आदमी था, फिर वो भी माड़ा भक्ति में जाया करता, इतना ध्यान तो था नहीं उसका। हाँ, पर वो फिर मानना था भक्ति। मानना था। उसने जाकर जो सारे अपने वो नेम टेम बताए, वो नाराज कोनी होया, खुश हो गया। बाजे बाजे तो नाराज कोनी होंदे, हाँ। खुश हो जावे, करण दो। और बाजे बाजे नियम बणा दे, म्हारे घर में न्यू नहीं होगा, न्यू नहीं होगा। म्हारे घर में न्यू नहीं करण देंगे, हाँ। म्हारे घर में सत्संग का कोई काम नहीं होगा। काम नहीं, आई है भक्ति आली। भक्ति आली। तो वे मान गया, वो तो अपना, वो भी गेल जाण लग गया। अच्छा। रोज सवेरे अपना उठे, नहावे, धोवे, और बखत पूजा पाठ करने चले जा। पूजा पाठ करा करे, फिर भी वो मंदिर में जा। उनने तो भी ऐसा ज्ञान आ गया, दोनों जावे। जावे तो उनके 2-3 साल पाछे एक लड़का दे दिया मालिक ने। हाँ। दे दिया तो बेबे, वो लड़का हो गया उसका 5-6 साल का। वो आदमी गुजर गया बेचारी का। ओहो। अक देखे, हम तो इसे भक्ति में लीन रहा करदे, हैं? हाँ, तो बताओ, भगतां नै कष्ट है। फिर बेचारी नै एकली नै पाळ्या पोस्या वो छोरा, पढ़ाया लिखाया, दुखी हुई। तो बेबे फिर वो छोरा पढ़ लिख कै नै लाग गया। अच्छा। सुथरे भाग हो गए, वा भगती करा करदी। वो छोरा लाग गया तो फिर बोली, बेटा, इब मैं तेरी शादी कर दूं, मन्नै बहुत दुखां तै पाळ राख्या है। तो चा चढ़ा। और बेटे के ब्याह का बोल्या, इसा चांदणा जाणो गैस का हांडा है। हाँ। तो बेबे फिर वो छोरा ब्याह दिया बे। वा कुछ दिन तो बे वा बहू बढ़िया ढाळ रही जमा। वो उसनै सोची अक हो, सुथरा टाइम पास होगा। फिर न्यू बोली, कई दिन हो गए, 2-3 साल हो गए उसनै आंदी नै। फिर वो छोरा आंदा छुट्टी, वो गेल्या ले गया उन्नै, फिर भी उसकी दूर थी ड्यूटी, शहर में तो ले गया। माँ बाबू तो था ही नहीं, माँ बोले, हाँ, फिर एकली आड़ै के करे गाम में? के करेगी? शहर में ले गया। तो ले गया तो वा छोरा आवे जो तो मीठी मीठी बोले, माँ जी, माँ जी, टाइम पर ले माँ जी नहा ले, कपड़े बदल ले, चा पी ले। चा पी ले, बढ़िया खाणा बणा के दे। फिर बेबे उसका बेरा ही नहीं के होया, गेल मंदर में भी जाया करदी। उसका तो 2-3 साल पाछे बेरा ना किसे की बका लाग गई, मालिक नै वो कर दिया, उसकी तो बुद्धि पलट गई। फिर वो छोरा आया भी, न्यू बोली, कहे, या तो कत भगती भगती करे जा है, ना तो काम का हाथ लांदी, कुछ भी नहीं करदी, अर सारा दिन मेरे में ताने बोले मारे जा, मेरे तो कोना तेरी माँ ताईं रोटी दे जा। तो उसकी तो पां तले की लिकड़ गई। तो को तेरी का, मेरी माँ नै मैं इतने दुखां तै पाळ्या, 5 साल का था मेरा बाबू गुजरया जब। या मेरा सब कुछ नहीं करे, तो आज शहर में तू क्यूकर बैठे? हाँ। फिर ये लुगाई की तो बोले अपने आली में दिखाए बिना के रहो हैं। हाँ भाई, घोड़ा अड़े, सांप अड़े, हाँ। अड़े, ये अड़ के तो खाली कर दिया। हाँ, वा बेबे अड़ी रही। कई दिन तो उसनै टाळी बात, टाळी बात करना। फिर बोल्या, करूं के, न्यू बता। अक इसनै वृद्धाश्रम में छोड़ कै। कहते यारै गिर के मरूं। बस एक टप्पा का यारै गिर के मरूं। ये न्यू डूबा पड़ रही सै। पड़ रही है ना। तो दोनों रह जाओ तो के थारै फांसी आवे। बुढ़िया नै लिया सुणे। अक ओहो, बेटे का तो घर उजड़ जाएगा जब मरूंगी तो। हाँ। तो फिर जो कर उसके बेबे आदमी का न्यू फोटो सब टांग दे हैं। हाँ। वा बेचारी भीतर बड़ कै अर उस फोटो आगे बैठ कै अर वे रोण लाग गई। हाँ। रोण लाग गई, वा तो भगतणी थी। और तो, हाँ, और किसका आगे रोवै? अब तू तो छोड़ के डगर गया, मेरा तो बेटा और बहू दोनों आए नहीं, आश्रम में छोड़न की तैयारी कर ली, कोई ना बसाई बेटे की। हाँ। मन्नै सुण लिया कंधा। तो फिर बेबे, वा तो भगतणी थी भी, शिव महाराज उसके पति के रूप में बोले। हाँ, फोटो में। फोटो में बोले, न्यू बोले, बेटी रोवै ना, तू तो मेरी बहुत भगतणी है और मेरा तो बहुत पसंद है, तन्नै भगती नहीं छोड़ी, कितनी कष्टी आ गई तेरा। मैं तो तेरे पति का रूप में बोलूं, मैं सूं शिव भगवान। न्यू बता दी, हाँ। अक मैं तेरा पति नहीं हूँ, मैं शिव भगवान हूँ, तेरे पति के रूप में बोलूं हूँ। हाँ। तो बेटी तू आश्रम में ना जाइए। अक और आप बताओ जी महाराज, मैं के करूँ? अक तू न्यू करिए, जड़ै तू ब्याही आई थी ना, टूटे फूटे घर में, झोपड़ी में, तो उड़ै डिगर जाइए। अक उड़ै मैं के करूंगी? गाम में था जो तो टूटा फूटा घर है। घर है, घर है, कुछ सै तो कोन्या। के उड़ै खाऊंगी, क्यूकर उड़ै रहूंगी, सोण नै बैठण नै किते जगह नहीं। तो फिर न्यू कह, बेटी मेरी बात सुण तो। अक तू अलमारी आगे खड़ी होकर नै, अर एक वरदान मांगणा है, कदे फिर बुद्धि लालच में बड़ जा। हाँ, चाहे तो बेबे सुख शांति मांग ले, हाँ। चाहे रुपये मांग ले, अर चाहे बोले वाई बात है, वो भोजन मांग ले, किमे मांग ले, एक चीज मांगणी। फिर वा न्यू बोली के हाथ जोड़ के, महाराज जी, मन्नै नहीं बेरा, मैं के मांगू? बोल्या, तन्नै नहीं बेरा ना, अर तो तू न्यू कह दिए उसकै आगे खड़ी होकर के, महाराज, मन्नै तो पैसे दे दे। उन पैसां तै इतने पैसे दे दे कि मेरी जिंदगी रहे इतना, मैं एक छोटी सी तवड़ा कुटिया बना लूं और उसमें मैं सुथरी ढाळ अपना जीवन बिता लूं, इतना मैं जीऊं इतना। छापणे कोई नहीं। छापणे कोई नहीं। तो बेबे फिर वा आवे उस अलमारी आगे खड़ी हो जा है। हे महाराज जी, मन्नै तो बस पैसे दे दे तू। तो बेबे वा तो 1 मिनट पाछे खोलै अलमारी, ठाडी ठाडी भरी है। अच्छा। एकदम तो वा भी चौंध गई, अक ओहो, यो तो चमत्कार। लगी पड़ी अलमारी। सही है, थई तो शिव महाराज सही आ गया भी। तो फिर उसने तो जाण की सोच ली। हाँ, बैग में घालण लगी। बैग में लाग गई घालण, इतने में भीतर तै बहू आ जा है। अच्छा। बहू ने तो सट पकड़या हाथ है। हाँ, क्या कर रही है? इतने रुपये। हम तो टोटे में मर रहा हां। बेबे उसने धमकाएंगे, वा क्यूकर भी नहीं बोले, इतनी सहन शक्ति कर ली उसने तो। हाँ। अक हम तो टोटे मर रहा हां, रुपया का बैग भर रही है, न्यू नहीं अपने बेटे ने दे दे थोड़ा बहुत, उसकी तो इसे छोटी ही नौकरी है। वा कुछ नहीं बोली, कुछ भी नहीं बोली। और वो बेटा जा रहा बाजार में, अक मैं घर का सामान ले आऊं हूँ और आण के मेरी माँ ने वृद्धाश्रम में छोड़ के आऊंगा। बहू राजी हुई हांडे। हाँ। अक ले एक साथ में डगर जाएगी। इतने में बेबे फोन आ जा है। अक के नाम लिया उस छोरे का, मनोज। मनोज का एक्सीडेंट हो गया और गहरा उसमें अभी सदमे में जमा ओ तो उस अस्पताल में है, सैड़ देसी आ जाओ। अच्छा। तो फिर बेबे अब सासू ने सुन लिया फोन पर। हाँ। तो अब बहू रोंदी भाज ली है, भाज ली के बेटी, तू एकली ना जा। हाँ, मैं चल लूंगी। मैं चल लूंगी। ना, वा तो भाज ली बे एकली। हाँ। एकली भाज ली, तो वा बूढ़ी फिर आवा अलमारी धोरे देख, हैं, पेट की आग। हाँ। अके शिव महाराज, मन्ने पैसे नहीं चाहते, मेरे बेटे की जान बचा दे। हाँ, हैं? बेटे ने बचा ले। तो फिर बेबे उसने किमे बूटी बताई है। अच्छा। उस आवाज में फिर। हाँ, रुपये नहीं चाहते तो अब तन्ने रुपये, हाँ, अब तन्ने रुपये नहीं चाहते, तो इसी भगतनी देखी, इसी कोई भी नहीं देखी। हाँ। उनने तो दुत्कार भी दी, आश्रम की तैयारी कर ली, और तू फिर भी बेटे ने चाहवे है। और तो फिर बोला, तू या बूटी ले जा और अस्पताल में जा। अस्पताल में गई तो बेबे जाकर रोई, डडाई। वो डॉक्टर ने कहा, माता जी, भीतर नहीं जाना, आईसीयू में। ना, एक बार मेरे बेटे तो मिल लेने दो। अभी तो बचा है नहीं, बचा है नहीं तो। हाँ, बोला, बस बचा है नहीं, जब भी मन्ने आखिरी शक्ल देख लेने दो। हाँ। मैं एक दवाई ले रही हूँ। बोला, माता जी, ओड़ अस्पताल रहे, हमने इतनी दवाई दे ली, तो दवाई दे, तेरा फर्क लगा। हाँ, तो फिर भी एक ने रहम आ गया। बोला, भाई, कोई बात नहीं, माता जी है उसकी। उसने तो बे जान दे वा बूटी प्या दी। बूटी प्यांदे तो उसने आँख खोल ली। अच्छा। आँख खोलने पाछे सारे डॉक्टर चौंक गए। अरे, जमा ही तो अक या मरण हो जाता। बोली ही बुढ़िया दिखे थी भाई, ऐसा कितना चमत्कार लेके आई है। हाँ। तो फिर वो आँख खोलने पाछे थोड़ा बोल भी पड़ा। अच्छा। बोल पड़ा तो वे सारे डॉक्टर चंभा करे। तो माँ गेल भी बोला, डॉक्टर गेल भी। तो फिर बोला, माता जी, आपने यू के करया? हम तो इतने बड़े बड़े डॉक्टर म्हारे सारी दवाई दे ली थी। हाँ, सब किमे दे लिया, यू ठीक का नहीं होता। अब वो हाथ जोड़ के खड़ी होगी, बेटा, मेरे धोरे कुछ नहीं, मैं तो बस शिव बाबा की भगतनी हूँ। बाबा ने चमत्कार दिया है, जो कुछ दिया है, और उसने मेरे बेटे की जान बचाई है। तो फिर उस बेटे ने भी बेरा पट गया। हाँ। अक तेरी माँ ने तो तेरी जान बचाने खातिर बूटी प्याई है। हाँ, तो डॉक्टरां कई बता दी, डॉक्टरां ने फिर वो उसका समझाया। समझाया, वो सही होश में आ गया। तो हंगा ला लिया था, म्हारी ओर तो जा लिया था। जा लिया था। भाई, जो कुछ मतलब सांस बोड़्या तो तेरी माँ की मतलब भक्ति तै भक्ति तो बोड़्या है। और न्यू तो उन्हें बेरा ही था, तेरी माँ भगतनी है। भगतनी है। फिर भी कई दिन पाछे घर आ जा हैं। फिर आने का ना तो वा माँ न्यू कहो है, बेटा, इब मन्ने आश्रम में छोड़्या। अच्छा। माँ का तो वाहे बात है कि भी छोड़ के आऊंगी, ला अपने मुँह कह दो। हाँ। बेटा, इब तू ठीक हो गया? हाँ माँ, मैं सही ठीक हो गया, हाँ नौतरों। बेटा, मन्ने तो आश्रम में छोड़्या। वे माँ के पाँव पकड़ कर, गोड्डा में पड़ कर, जै रोया बेटा। ने बोला, माँ, मेरे इतनी करड़ी आँख्या का पट्टी बंध रही थी, कोई भी ना बांधियो। हाँ। और पर माँ, मैं तो बहुत थड़स्याया, रोज कहीं जांदी, रोज कहीं जांदी, मतलब घणा मजबूर हो कर ने। हैं? एक बात बताऊं रोशनी। हाँ। ये सारी माँ सुने। सारी सुने। सारी सुने है ना? तो जै बेटा किमे हो जा ने, और तो माँ न्यू कहगी, हे मालिक, तू मेरी जान ले ले, मेरे बेटे का मतलब सांस काट, हाँ, मेरे बेटा में। बदले में जान तैयार है। बदले में जान ना माँ तैयार से, तैयार है। मेरा है, अक भाई मतलब में माँ जान दे सके, लेकिन और कोई नहीं, कोई नहीं दे सकता। हाँ। तो वे फिर तो उस बहू ने भी छो में आया वो छोरा, अक देखे, तू तो रोंदी रो भाज ली, ना तन्ने मेरी माँ साथ में ली, मेरी माँ के उस्ताद मैं जिंदा हूँ, नहीं तो मैं जा लिया था। अरे मेरी माँ तो माफी मांग, फिर वा बहू भी गोड्डा में पड़े है, वा पाँव पकड़े है, फिर भी वो खूब सुथरी ढाल रोवे है, फिर तो बुढ़िया भी खुश होगी। यार, इब एक बात और बताऊं, ये बाहण न्यू कह देंगी, अब बेबे सारी माँ की है, हाँ, जान देने वाली। हाँ। इस कलयुग में बेबे वो पापण माँ भी है, मैं भी गिणवा दूंगी। हाँ। अक जो अपने बेटा ने मार दे हैं, दूसरे की मारी, दूसरे पति गेल बात की मारी, और बेबे किते नहर में बहा दे हैं, किते मतलब छोड़ के भाज जाए, किते किमे करे, बेबे वो घणी से। घणी है। हाँ, न्यू ना कहियो बेबे तेरी थाने के कह दिया, सारी माँ जान दे दे, हाँ। सारी नहीं दूंगी, पापण भी बहुत से, ये कलयुग है। कलयुग है। हाँ, बेबे। तो बेबे, हाँ। राम राम बेबे। राम राम बेबे।